सुंदर दीदी धर दी, शनिचर के तेल एतवार के मैं सम्मार के बरात। माता जी अति सुंदरी हे। पार्वती मैया मेकअप करे कोई जरूरत नहीं। जगदम्बा जहाँ अवतरी, अउ सो पुर बरनि न जाय। रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। आदिशक्ति माता पार्वती, ओकर सुंदरता ल कोनो पाही? आजकल कहाँ पाबे, डोकरी मन मेकअप करत हे। मरे के लइक हो गे ते मन। हमर गाँव गाँव नहीं, रायपुर जाबे त देखबे, अभी रेंगत होही यहाँ मौत के मारे। खाना खा लिया? कथे, "नहीं खाई, दू खाई, आधा रात हो गया।" वो डोकरी मन मेकअप कर डारथे, यहाँ भौंह ल काट डारथे, यहाँ दे। हम देखेन तेला कहाथन भाई, ई फबही ते छोकरी हो छोकरा, एला मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही हो जाही। त चंचल ले एला मुड़ दिस, अब मुड़ दिस, मुड़ दिस, ये ब्रो, अइसे धनुष बनाथे। एला रंगाई रंगाई जी नी जुड़ात, हाथे में लगाथे, का कथे ओला? हैं? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे तहन वो निकलथे। ओला लगा के चले जात हे, त उसने ल देखथों त कहि देथों, "भूदेव रे, रंगचंडी दई आत हे।" मैं नहीं कहात गा, मेकअप मत करो कहिके, मेकअपे करे बर हे। अब फब जाय तेकर नाम मेकअप, कोनो झझक गे ते मेकअप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ, फब गे तेकर नाम मेकअप। अब बिरबिट ले कारी हे, अब गुलाबी पोत दिही त लहू चुहके सही नी दिखही वो। त फब जाय तेकर नाम मेकअप दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती मैया अति सुंदरी हे, साधु मन वापस आय लग गे। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम, ए पापी चोला ला तार देना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम, ए पापी चोला ला तार देना राम। सबरी ला तारे, अहिल्या ला तारे। सबरी ला तारे, अहिल्या ला तारे। सुआ पढ़ावत जी गणिका ला तारे। सुआ पढ़ावत जी गणिका ला तारे। जीते जियत मोला तार देना राम। जीते जियत मोला तार देना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम, ए पापी चोला ला तार देना राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर साधु मन ल देखिस, शिव जी कर पहुंच गे, हर हर महादेव। आव, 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 संत मन आव। काम होगे, कइसे नहीं होही महाराज? तोर दया से माता जी अति सुंदरी हे, अउ हमन तीन तिथि धर के आगे, शनिचर के तेल, इतवार के मैन, अउ सोमवार के बरात, सावन के महीना। तब तब देवता मन कहे लगे, "कज्जी, खर्चा ल हमन उठाबो शादी के।" गन मन ल कथे, "कम से कम मड़वा ल डारो।" गन मन कथे, "चलो भैया, खूंटा काटबो उनकी।" खूंटा काट दी, मड़वा डार दीन गा, डारक मड़वा, ओ लुगरा वाला समियाना नहीं। ता, डारक मड़वा डार दीन, रात के होगे अंधियार। हाँ, अंधियार होई तब कइसे करबो? हम अंधियार में लट्टू लगा रहे भैया, कइसे करबो? त उहाँ कोन हालोजन खींची इसने? कते ट्रांसफार्मर खींची मरे बर कैलाश में? उहाँ लाइन वाइन नहीं हे। तब कइसे करा? एक काम करो, मनिहार सांप मन ल बलाओ। अब मनी मन लगही तहन अंजोर होही। बड़े बड़े सांप। एती देखना, सांप निकले हे, अंतेल देखथस। बड़े बड़े सांप। अउ सांप मन मनी ल उलग दीन गा। अब एक ठन सांप थोरे वो, चारों मुड़ा बइठ गे सांप मन। अब मनी ल उलग दीन ते अतका अंजोर हो गे, ते अंजोर में अंजोर झपात हे आदमी। एक झन कथे, "देख ना, तोर ऊपर मरत हूँ झपाए बर, दिखती ते।" जादा अंजोर घलो घाटा हे, तब तो एक्सीडेंट होथे। ओती ले हाईवा आथे, एती ले पिकअप जात हे। ये कथव का ये होई तो। कइसे? फंसा गे। त अंजोर में मरिन धुन अंधियार में। ये नेत्र सही जाए ततका प्रकाश ठीक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ। ये नेत्र सही जाए ततका प्रकाश ठीक हे दादा। हाँ। हाईवा वाला के अंजोर में पिकअप वाला चकचका गे, पिकअप के अंजोर में हाईवा वाला चकचका गे, ठेसा गे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे। वहां कर जाना, एकर माइक चलत हे, काला समझही वो। ओकर उठ के हेल्ला म गोठिया ले भैया। अब ये माइक चलही तो वो नहीं सुन पाए ना। अब ते चिल्लाबे त हमर गड़बड़ होही। अब वो ओती नहीं सुने हो। माइक चलत हे, काला सुन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर, दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात, तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रख दी चक मिक बगा बग। गांव भर के बीड़ी बांची, बांच के कब बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? अइसे किहिस गा, हे नी, जाव बरौंदा में किहिस, इहाँ ही बाजा। कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला? अब बैंड बाजा हे ना, अब बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाज। कतको बड़ बैंड पार्टी ना, वो शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कथिया। ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, गोला। वो देवता कारज के बाजा हे। तान के फूकथे मोहरी वाला। ये दइसने रथे मोहरी, ये दे। एला देखाए बर धर रथंव आजकल। काबर आजकल केसियो निकल गे, ये दे, ये दे, ये मोहरी का कहाथे? सोरोरो जाते साठ सोहारी खाहूं कहा। अतका सुंदर इसे डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस। उहां तोर मौसी गई रथे, तो कहा जाते साठ सोहारी दे दिही। तैं डफड़ा लफड़ा करत हस, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, तब वो कहाथे। अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया। तुम्हर गांव में इसने पीटाता, फूट जाही ओकर बबनी बाज। अतका सुंदर सो निशान हा गा, त निशान हा जिलेवा बाजा हे दाई हो। अतकी बड़ कनिहा यहाँ पर निशान ल बांध देबे, ओ रेंगत अते अइसे, मोला त कष्टुटी हो हे भइया के। 10 किलो के मिठाई झुला हे, काला बरोबर रेंग। ओ निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न, कोई कमी नइ हे।" त निशान का कहाथे? "गोंद गोंद के खाबो," कहाथे। तान तान के मारथे नहीं निसनिया, "गोंद गोंद के खाबो," कहे। अउ ओतका जोर से मारत हे त पिरात होही नहीं। चल तो बजनिया ले एक चमेटा दे दे, बकला उतर जाही ओकर। का जोर से मारबे त नहीं पिराही, पिराथे। ओ निशान ह रोथे, कइसे कथे? "मर गेंव ददा, मर गेंव ददा," निशान। अब मर गेंव ददा कथे, तेला चुप कराथे निसनिया। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? "चुप, चुप, चुप, चुप," कथे। तो कहा मार तो डारे, तो काला चुप करा। अतका सुंदर सो टिमटिमी दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अब बांधे कतका बड़, अतकी भल। वो कहाथे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु। वो शुरू करथे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे? जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिमझाम देख के मड़वा म चघ जाहूं कथे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक दिन में राख दे, अउ दमऊ धुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही। अतका सुंदर से गोला हा गा, ए दे, ते गोला सियानहा हे, ये गोला कथे। देखो जी, शंकर जी के शादी भइया गड़बड़ नइ करना हे। त ये गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन कर, ये कहाथे, अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही। तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघली मौर अउ सुंदर शिव जी के तेल हरदी लानिन। शिव जी कथे, "ये काय?" तेल हरदी, यहाँ में तेल नहीं चुपरो में। अई तो ये तो नेंगहा हे, नेंगहा हे ना, हाथ ल चुपरा के किस्सा खतम कर। अई रात भर चुपराय लागथे महाराज, रात भर चुपरहू, कथे हव, त एक काम करो, भभूत ल लानो। त चूल्हा म तो एको दू किलो होही गा राख, रात भर नी पूरे, नी पूरे। त एक काम कर, मसान गड्ढा जा, अउ चिता के राख ल लान, 3 दिन चुपराबे त नी सिराय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चिता के राख, मर जाथे ते मइनसे भुंजा हे तेकर राख। शिव जी चुपरना हे कहा। शिव जी संदेश देथे, देखो, छुआ मानना छोड़व, कोनो जात पात के छुआ नहीं, कर्म छुआ हे। ब्राह्मण होके घलोक ओकर कर्म बिगड़ गे त ओकर पूजा थोरे होही। कइसे? रोहिदास के कथा सुने नहीं? ब्राह्मण मन अर्चना करिन, तेला स्वीकार नहीं करिस गंगा, लेकिन रोहिदास उही ब्राह्मण मन करा एक ठन सोन के कंगन बना के, हाँ, भेज दिस नी, तोला स्वीकार कर दिस, हाथ निकल गे, अब हाथ के, हाँ, पहिर डारिस। भगवान हा कोनो जात पात ला नहीं देखे, तोर कर्म ल देखही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कर्म छुआ हे, कर्म के पूजा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, खाना हे तेला नहीं खात हन, नहीं खाना हे तेला खात हन। बोकरा बरस बरस करथे वो। बकरा हा त बरस करथे, धुन लक्स साबुन धर के नहाय जाथे तरिया। ना तो नहाय नहीं, ना बरस नहीं करे, तेला झड़थे आदमी। मछरी ते खखार के थूक दे, लब ले ली। अउ नी पतिया के काली तरिया म थूके बर जाहू झन नहू। पेट्रिकल तो कर लेबे, तोर थूकत देरी नहीं, लीलत देरी नहीं। सियान मन हाना बनाय हे ला, हा तोर दोकहा थूके ल चांटत हस। ते थूकबे तेला मछरी चांटत हे, मछरी ते चांटत हस, गड़बड़ होइस नहीं। सूरा नैडू गा बरहा। अब तो घरो घर लेट बाथ होगे, सब बने बन गे। नहीं कोई गांव तरिया पार अउ रोड ह ठिकाना नहीं रहा। ओ डहर ओ सुरा ह घूमत रहा, बरहा ह, नाइडू ह वो। कुकुरदुम हो जात हो। कतका धूर ले रे, बरोदा के एरिया ह। तेला आदमी खाथे त खाना हे तेला नी खात हे, नी खाना हे तेला खात हे। कोनो आदमी मर गे तेला छुआ मानत हन, कइसे? घर के मुर्दा ल बहिर में निकालत हस अउ बहिर के मुर्दा ल घर में लानत हन। सुकसी मुर्दा हे नी, मछरी भुंजा हे ते। ये तो बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब धर्म म रहो, कर्म ल बना के रखा। अब कर्म जेकर बन गे, ओकरे पूजा हे दादा। शिव जी उही छुआ मान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी कर्म प्रधान विश्व रचि राखा रामा सिया राम। कर्म प्रधान विश्व रचि राखा रामा सिया रामा। जो जस करही तसु फल चाखा रामा सिया रामा। जो जस करही तसु फल चाखा रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के चिता के राख के तेल हरदी चढ़ाए लगे शंकर जी। तब एक तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुमला। एक तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण। माता मन अचरा दे, धरम अचरा। ए दे, मान लो ये शंकर जी हे। मोर थोरे बनही वो दाढ़ी मेछा वाला। हाँ, ये शंकर जी, वो नंदी। हाँ, ये वीरभद्र हे, पाछू में हे ते। हाँ, ये मन अउ नेवतहार हे, हमें पूजा करइया हूँ। कोई धर्म काम होथे, पूजा नहीं होथे। है नी? गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। काय? कहीं प्रगट होगे का? 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवन्तु। 101 रुपया नवग्रह देवतन समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका ऐसे तैसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जाथे, एला झन बलाहू या, बड़ चढ़वाथे कहे। अइसन नहीं। कइसे? पूजा करत हा तब बने पढ़ ददा। अउ नहीं एक ठन श्लोक ला पढ़। आजकल गजानन पक्ष में ज्यादा गड़बड़ करथे पंडित देवता मन। 10 जगह जाना हे ओला। अलवा जलवा, ज्ञानी ज्ञानी पदे पदे या। होगे भाई, वो दिन आहूं तब पढ़हूं कथे। वो 10 जगह जाना हे, भले एके ठन श्लोक ला पढ़, लेकिन बने पढ़। कभी श्लोक बिगड़ गे, मतलब परलोक तोर बिगड़ गे, समझ में? कइसे? हाँ, तो एक ठन श्लोक ला पढ़त हा, तहू ला बने पढ़ दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अउ गायत्री मंत्र, वो तो सब मंत्र के बड़े बाप हो। कहीं चले नहीं जाना था तो गायत्री मंत्र ल जानबे, हर आदमी याद होना चाहिए। पूजा करत हा त उहीच ला, गुलाल बंदन चढ़ात हा त उहीच ला, भोग लगात हा त उहीच ला पढ़ दे, स्नान करवात हा त उहीच ला पढ़, समापन करना हे त उहीच ला पढ़ दे, जा। ये बीज मंत्र हे। कइसे? ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। कइसे? ये बीज मंत्र हे। हाँ, ये ला चुपे चुप पंडित मन पढ़े, वो रामाचार्य शर्मा जी कृपा होगे तब आज, हे नी, वो मंत्र पा गे, नहीं कहाँ का पाते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गुरु बनाबे तब पढ़बे भाई, यहू विधान। हाँ, जानदार हे मंत्र ल गुरु नहीं बनाए तो मंत्र असर नहीं करे। गुरु बनाना जरूरी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नानमुन मंत्र हे। कइसे? ओकर बर गुरु बनाए लागे, गुरु मंत्र दी तब वो मंत्र ल जप सकथस। मंत्र प्रभाव असर काबर नहीं करे हमर ऊपर? कइसे? हम गुरुच नहीं बनाए हन, हम दीक्षित नहीं होए हन, अउ दीक्षित नहीं होए ते मंत्र ल बोलबो त भगवान ल प्राप्त होही? नहीं हो। त पहिली गुरु बनाना जरूरी हे, अउ गुरु बनाबे तहन कहीं मंत्र ल जपबे नहीं, वो सिद्ध हो जाथे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जे मन गुरु नहीं बनाए हो, त ओम नमः शिवाय नहीं कहना हे शंकर जी करा, सांब सदा शिव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांब सदा शिव के नाम से पूजा कर दे, वो तोर पूजा सफल हे। अउ गुरु नहीं बनाए सब, ओम नमः शिवाय, ते जीवन भर कभी नहीं लगे। गुरु बनाना पड़ही। कइसे? वो तो गुरु मंत्र के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात, ये ला ध्यान देना हे। गुरु चाहे कोई ल बनाव, गुरु बनाना पड़ही। मइनसे मन के गुरु व्यास नारायण, चाहे कोई ल गुरु बना, जहाँ ले ज्ञान प्राप्त हे, तोर मन जचत हे, तेल गुरु बना ले। कइसे? दत्तात्रेय 24 गुरु बनाइस हो। मइनसे च ला गुरु बनाना वाला बात नहीं हे, वो ह घुई कीरा ल गुरु बना दिस हो। घुई कीरा अंजोर अंजोर में आथे, लद्दी म बोजाय रथे वो, सुकुरदुम हो जाथे। ये दिन नहीं देखा, घुई कीरा, वो लद्दी बोजही अउ लद्दी निकलही नहीं, त उद्दे लक्स साबुन में नहाए के सही दिखथे वो। एको ठन चिखला नहीं लटके। दत्तात्रेय कथे, प्रभु, हे नहीं, तहूँ गुरु च ददा, ये चिखला में रखा, लेकिन एको कनी चिखला तोर ऊपर नहीं लटके, ये गंदगी नहीं लटके, यही तो गुरु गुण हे। प्रणाम करत हों, तहूँ गुरु च। एक ठन मांसाहारी बाज हा मांस के लोथड़ा ल धर के जात रहा। मांसाहारी बाज हा, हे नहीं, बाज पक्षी होथे, अउ पक्षी जात रहा हे, ओला दूसरा बाज मन देख डारिन। हाँ, वो मन घेर डारिन, चलो एला चाबबो रे, अउ लेगत ते पिकनिक मनाबो कहे। दूसरा लेगत रहा ते दूसरा बाज मन आके चाबिन ओला। वो बाज कथे, "हे भगवान, ये मांस ला धर रहूं त मोला मार डारही, तेकर ले छोड़ ना," किहिस। वो मांस ला छोड़ दिस, अउ मांस ला छोड़िस तहन वो बाज ला चाबे बर छोड़ दिस, मांस गिरत रहा तेती दौड़िस। एला दत्तात्रेय देख डारिस। दत्तात्रेय कथे, "वाह, तहूँ गुरु च ददा, जे चीज में प्राण के संकट हे, वो संकटे ल छोड़ दे जा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तहूँ गुरु च अस, वो बाज ला गुरु बनाइस हो। कइसे? कुकुर ह गुरु हे, कुकुर ह। गायत्री मंत्र के पहली अक्षर ल उही पाए। कुकुर, समझा तो नहीं? कुत्ता वो, सुकुरदुम हो जाथा, कुकुर कथों। नहीं समझा तो? छत्तीसगढ़ी गोठ हे, कुत्ता। वो गायत्री मंत्र के पहली अक्षर ल उही पाए। हाँ, एक कान में सुतथे, एक कान में जागही, गली में सुतथे। खुर के कहीं करही नहीं, सट ले उठ जाथे। अउ गायत्री मंत्र के पहली अक्षर ल भर जानथे बिचारा ह। बू कहीं, उसने कही नहीं तो कहीं आत रहिथे लहुट जाथे, बाबा गायत्री मंत्र पढ़त हे। अउ कहीं नहीं जाने, केवल ओतकी च ल जानथे, बू कहीं। अतकी किहिस नहीं तहन वो आने वाला समझ जाथे, ए बाबा, ये तो वेद मंत्र पढ़इया हे, कहाँ जा? वहू गुरु जी, सुताव तो एक कान में सुताव, एक कान में जागाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भगवान के अनुसरण करते रहो। त पशु मन ह घलो गुरु के पद ल पात हे, मइनसे मन अतका मूरख हो गे हे, कोनो गुरु नहीं बनात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कर्म ल बना के रखो, कोनो जात पात के कोनो नहीं हे, जेकर में ज्ञान हे, जेकर आचरण ठीक हे, उही ल गुरु बनाओ। व्यास नारायण, मइनसे मन के गुरु व्यास नारायण, चाहे कोई गुरु बना, वो व्यास नारायण के नाम से ही पूजा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राक्षस मन के गुरु शुक्लाचार्य, देवता मन के गुरु बृहस्पति, तीनों गुरु के महागुरु शंकर जी। हाँ, उही अंतिम, हाँ, गुरु हे ददा, जतका मंतर हे ते ओकरे करके मंतर हे। हाँ, त मंतर पढ़थे बइगा मन ते मन। त धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे, वो माड़ी ल अइसे करे हे ते बंधा जाए। सोच बाय नीला मास। वो अब्बड़ जुआन के करे हे इसने। अब कतका जुआन बंद होतिस बहिनी, जातेन कहीं। हाँ, हाँ, वो समझ गे, मोला कहाथे कहिके, वो हाथ करे हे वो। वो जान डारिस हो, ये दारी अउ करबे त अंगरी बताहूँ। नाम नहीं जानहूँ त लुगरा कलर ल जानहूँ। कइसे? त चलो भजन करो जोरदार, मन आनंद हो जाए। तब राधे राधे राधे, श्याम से मिला दे। राधे राधे राधे, श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे राधे राधे, श्याम से मिला दे। राधे राधे राधे, श्याम से मिला दे। राधे राधे राधे। राधे श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। तेल हल्दी चढ़ाए लगे, चलो, चलो, जल्दी नहा खोराव, है नी? हाँ, मंगल गान शुरू होगे दादा शंकर जी के। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। सीता माई के खोजन बर भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान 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 मणिमाला में। ए हे। मंगल गान, अंते तंते नी, हमर जंगल डहर कीरा परे हे अंते तंते। तोला का भई गे लेड़गा, अइसने का भी दुख हे। एक ठन अउ गाथे हमर डहर कइसे, तेंदू टीप में भैया, तेंदू गिरहूं तोर पीठ में। या, तब भैया हम गिरत हे त नी बनत तेंदू, अंते तंते गाय के नी हो। चलो, चलो, जल्दी नहा खोरा बरात जाना। तब तो शिव जी नहाइन खोरइन अउ तैयार करे लग गे ददा। शिव जी सिंगार पसंद नहीं, भभूत चुपरे लग गे, बागंबल ल बांध दिस, बड़े जान सांप ल लपेट दिस। हाँ, कोचक दिस मुड़ी ला। हाँ, अइसे निकले, खुले झन दो कहा कहे। वो बागंबर में नाड़ा नहीं हे, बटन नहीं हे। कस दे सांप ला, घुटवा म सांप, गला म सांप, दूध के चंदा, त्रिपुंड चंदन, अउ मउर बनाए लग गे का के, जटा मुकुट अहि मउर संवारा। सांप के मउर, एक ठन अंधरा सांप होथे, मेड़ पाल छोले ल जाबे ना, त निकलथे वो सोन चांदी जादा चमकथे वो सांप। त उही सांप के मउर बना हे, जटा मुकुट अहि मउर संवारा, अइसे वाला मउर, अइसे। पानी वानी पीए बर टारबे नहीं, तई अब्बड़ सुंदर हे, देख नहीं। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मउर बांधो। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसने वाला मउर नहीं, सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दी, अउ राखी अतकी बड़ मउर यहाँ कनपट में हाथ दे। त कइसे मउर सोंपबे? अइसे बंधाही त सोपत बनही। झपिया के लुगरा, अउ हाथ दे में तेला। झपिया के लुगरा, कनपट, त मार खाए बर दूल्हा बनत हस सजरहा। वो तो गाना बने हे वो। त चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे गोरी आएंगे तेरे सजना। त शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना अब के गाना में बड़ अंतर। प्रेम से बोल दुर्गा मैया की। पहिली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना हे। ते रामायण में गा दे, कोनो नहीं बोले। कइसे? अब के गाना ते बोले सकस, ना सुने सकस। त भगा के ले जा उड़ा, मार लो घालो। वो गाना मैं खोजत हों, गाना बनइया। ते गाना बना दे भइया, दुनिया बिगड़ गे कहे। एक ठन अउ चलत हे अभी, कइसे? फूलमती तोला कइसे लागत हे? गरमात हे अउ कइसे लागत हे? तोला लागत तइसे ओला लागत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये साल तो बरसात हे, ते गर्मी ते समझ नहीं आ। कइसे? एको दिन ठंडा लागे, बिना कूलर के एको दिन सुते हो? ये तो विनाश के कारण हे, अउ का हे? गर्मी दिनों दिन बढ़त जात हे, गांव कंक्रीटी, अब खेत ल घलो कंक्रीटी करही अब आदमी। वो खेते च बांचे हे कंक्रीटी करे बर। हव, एको झन अउ दिमाग दे दिही ना, हव, कंक्रीटीकरण करो अउ 2 फीट के मिट्टी डाल दो, कहीं उसने कर दिही आदमी। हमन दूसरा के दिमाग में चलत हन जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, घर कंक्रीटी, गली कंक्रीटी, वो एक कनी पानी बोहाथे ते चिखला मारथे। अउ पहिली धुक धुक के पानी गिरे, कन्हो कर चिखला होय, धरती सोख दे सब। अब तो सोखे के जगह च नहीं। कइसे? पानी जाए के जगह नहीं रहा, माढ़े रथे डबरा असन। हर गांव जाथे। कोई गांव आरुग नहीं हो, पानी भरे च रही। बरसात होय त ठंडा होय त गर्मी होय, हे नहीं, काबर ओकर निकासी च नहीं हे। धरती सोखबे नहीं करत हे, अउ नहीं सोखत हे, तब गर्मी बढ़ही कि नहीं बढ़ही, बताओ। अउ जो नमीपन हे, तेला हमन बोर करवा के झिक देत हन। हर घर में बोर, नहाए खोरे बर, हे नहीं? खेत खार में रबी फसल बोए बर बोर। त एती सोखते नहीं हे, एती झिकते छान, त गर्मी नहीं बढ़ही, का बढ़ही? एक दिन आगी फूटही। नी कहांव, तुमन समझ जाव का। ये तो परलय अउ का हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर छत्तीसगढ़ में अइसे भारतवर्ष में ते ज्वालामुखी नी फटे, अउ दूसरा देश में सब फटथे, देखे हो नी? काबर उहां वो चीज हे, एकर से। हम गे रहेन अभी उत्तराखंड नी, वो तो एक ठन गोटी अइसे भसक गे, त पूरा पहाड़ भसक गे। हाँ, लटपट बांच के आए हन। हरिद्वार, हरिद्वार आए हन, अउ 45 किलोमीटर ले भसक गिस। उहां रिहिन ते मन कई झन के आज ले ना पता हे। हमर घर के मन न्यूज में देखे त रोए, आही धुन नी आही बाबा कहिके। हमन तो शंकर जी वाला अन, काला नी आबो। कइसे? स्वर्गारोहण चल दे। हमन चघत जान केदार, मैं घोड़ा ओड़ा म नी चघे उहां। वो तो खइहा गा उसने, अलकनंदा नदी, उहां ले गिरबे त कहीं नी बांचे। अउ ती देखबे, चघते जाबे, डोंगरी ऊपर दिखते जाथे। कैलाश तो हे वो। मैं देखे हंव उहां, घोड़ा म चघबो महाराज कथे, ते चघ जा, मैं नी चघों भइया। काबर? वो एको ठन कहीं पथरा मतरा भसक गे, घोड़ा जा ढंग ले कूद दिस त। घोड़ा सन में ते जाबे, एको कनी भसकही त भागे भोगाचे बर। अइसे कहे। दिन भर में चघेन हम, 9 बजे के शुरू करेन। हाँ, गौरी कुंड में नहाएन, गरम पानी, बरफ पानी तो गरम रथे ददा, ये तो प्रताप हे। अउ रेंगेन दिन भर, ते 7 बजे रात के केदारनाथ पहुंचेन, आरती जुआन ठना ले, हाँ, अब पहुंचेन ददा के। उहां ले आरती करेन, फेर पूजा पाठ करेन, निकलेन ते शाम के गौरी कुंड फेर पहुंचेन। लेकिन हमन चढ़त जान, हमर पाछू भसके, लेकिन आगू में एक ठन ढेला नी गिरे। हाँ, 2 किलोमीटर में फंस गे, भसक गे, अइसे कहां हे, हमन कथन आ तो गे हन। अउ ओती लान ना, तब उतरत जान, पाछू डहर भसकत जाए। उसने छोई से बद्रीनाथ केदारनाथ में आए हन, हरिद्वार पहुंचे, हे नी? चढ़प ले भसकिस ते कई झन ना पता हो गे, आज ले आए नहीं हे। वो कृपा हे भगवान के, हमल बचा के नान दिस ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, मैं चार पांच घांव बांच गे हंव, नी मरों मैं। ता, एक घांव गैस फूट गे, वो कीर्तन में गे रहेन ते। ओ, आगी बर गे, उही दिन ले त मैं करिया गेंव। अब भूंजही ते कइसे दिखही? पूरा उसना गेंव मैं, पूरा आग बर गे रिहिसे, पूरा हॉस्पिटल में भर्ती रहेंव महासमुंद में। इकर खल्लारी माता होथे, खल्लारी माता कर कमरा ऊपर, वहाँ डोंगरी ऊपर कीर्तन चलत रहा। एक झन पेट्रोमैक्स ल बारिस, वो गैस ल नी खोले रिहिसे, खोल पारिस, भभक गे, भड़ांग ले फूटिस नी, पंडाल जल गे, दू झन छोकरा मन के जंघा कटा गे, बाडी लोहा के फूटिस त, हमन आगी बर गे, बेहोश रहे, गांव भर के रोए, महाराज ल बलाए रहेन, दई आगी बर गे कहे। हॉस्पिटल में भर्ती रहे, महासमुंद के गे, वो नर्स आए एक झन, अउ लगाए मलहम, तुमन कइसे बांच गेव महाराज? वो तो गैस फूटथे ते में मर जाथे। अइसे कि मैं कहेंव, कइसे करबो दई, बचा दिस भगवान, तब बांच गे। एक घांव किहिस सुने, दूसरा घांव अउ किहिस उसने, तुमन कइसे बांच गेव? अब भगवान के भजन कीर्तन वाला ते बांच गेन दई। बिहनिया फेर एक दुख ही। फेर किहिस उसने, तुमन कइसे बांच गेव महाराज? एक घांव रायपुर के पूरा मोहल्ला के मन मर गे रहिन, गैस फूटिस ते। अउ तुमन कइसे बांच गेव? मोर दिमाग खराब हो गे। हव, हमन बांच गेन त तोर करेजा म धक्का परत हे दुखही। अइसे के हमें जरे म नून डारे ला आए हस, ते मलहम लगइया ते कहीं आस। इहाँ जरे म नून डार दे, अइसे कहेंव गा, कइसे बोलते हो? ते कइसे बोलथा? डॉक्टर आ गे गा, बड़े डॉक्टर हे। क्या हो गया महाराज? कथे, इसने मत रहा, वो जियइया मर जाही, एकर बोली बचन में। ये मलहम लगा ला हे, जरे म नून डारे ला हे। तुमन कइसे बांच गेव? कथे, त हमन बांच गेन, मरतेन त तोर जी जुड़ातिस। अइसे कहेन, वो नर्स ल कहे लगिस, इसके क्वार्टर में मत आना, चले जाओ। हमर, आई उहाँ रात ले ओला नी देखेंव मैं। त अब देखथे कन्हो करता, अउ नमस्कार महाराज कथे, हाँ, ते उही हरस ना मलहम वाली कथे। ना महाराज, धोखा हो गे रिहिसे कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चार घांव, एक घांव बस में बांचे, बस में। चौथिया जाथे हमर डहर जंगल डहर, बेटी मई के, चल न महाराज, तोरो बेटी गा चौथिया चल देबे कहे। मैं देखेंव गाड़ी ला, तो मैं पवन पुत्र लिख दे रहा, गाड़ी के नाम पवन पुत्र, मैं तो हमरे बिरादरी वाला हे, पवन पुत्र हनुमान जी ल कथे। अब बइठ गेंव गाड़ी में गा, गाड़ी के नाम पवन पुत्र हे, वो ड्राइवर हे थोरे पवन पुत्र हे, वो पीदार रहा या जरहा। भड़ंग ले बड़े जान पथरा म चघा दिस, पलट गे, वो खिड़की ल फोर के उहां ले निकले। वो दिन ले मैं चौथिया मौथिया नी जांव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक घांव करंट में बांचे। हाँ, ये दे। इलाहाबाद में ब्राह्मण शादी हे। हाँ, अब ममा ममा कथन त कथा बोल देते भांचा। इलाहाबाद ले आए हे सब ब्राह्मण मन, अउ कथा बोलत रहा। एक झन लइका आइस अउ खंभा ल हला दिस। अइसे पहिली वायर वाला मन अइसे अटका दे रहा, अइसे गड़ी कांटा सही वायर ला, वो गड़ी कांटा एमे चटक गे गा, भड़ाक ले फेंकी, हे नी? हाँ, लाइन में चटक गे, होश रथे। हम चटके हन तब कहाथन, कइसे नानचन होत हो कहां मैं, अउ चटके रहंव लाइन में, अब नी पतियाहू त एको झन छींक देखहू ना, वाय ला। अइसे छींक देखबे, तहन पता लग जाही कइसे लागथे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, ओमे बाँचे, पाँच घांव होगे। एक घांव बघवा, बूंदी बघवा म बाँचे। कइसे? हाँ, पाँच घांव होगे, अब नी मरों। हमला विश्वास होगे। ता, भगवान के नाम गा। जब तक जीवन हे तब तक तो गाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मउर बांधे हे, ओतकी जुवार देवता मन सब बरात पहुंचे ल अपन अपन वाहन में पहुंचिन गा। तब अजी लगे सवारन सकल सुर हो राम, रामा सिया रामा। लगे सवारन सकल सुर हो राम, रामा सिया रामा। वाहन विविध विमान हो रामा, रामा सिया रामा। वाहन विविध विमान हो रामा, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।